हनन्याह 10:36 में बाइबल कहिथे, चलो ओकर ऊपर नजर डालथन। काबर कि तोला धीरज धरना जरूरी हे, ताकि परमेश्वर के इच्छा ला पूरा करके ते प्रतिज्ञा के फल पाहूं। परमेश्वर के इच्छा काकरो बर हो सकथे, न कि ओकर बर जेला वादा करे गे हे, फेर ओकर बर जे परमेश्वर के कहे से करथे, ताकि ओमन ला प्रतिज्ञा के फल मिल जाबे। यशायाह में कहे गे हे, भई देखो, यशायाह डहार देखो तुमन, तैयार अउ आज्ञाकारी भुइयां के बसा खाही। खैर, हमन सबो तैयार हवन। फेर आज्ञाकारी का हे? पहिली आप ला प्रतिज्ञा के बारे में जाने ल होही, फेर आप ला आज्ञाकारी बने ल होही अउ परमेश्वर के कहिना माने ल होही। ये जानत हव, करे ल होही। का आप ला मैं खुद बता सकथव, एक ठन भारी जिम्मेदारी हे वचन के प्रति, जे आप सुनथो, यदि परमेश्वर ला नहीं मानना चाहत हो, घर बैठे रहना चाही, कुछ नहीं सीखना चाही। काबर कि हर घांव टीवी ऑन करू तो कोनो न कोनो सच के उपदेश देत मिलही। अब आप करा ज्यादा जानकारी हे जो पहिली नहीं रिहिस, अउ आप ज्यादा जिम्मेदार होहू जतका पहिली नहीं। ये आपके मनोरंजन बर नहीं हे, हमन कोनो शो नहीं करथन आज। बड़ अकन जीवन रक्षक, जीवन प्रवर्तक सिद्धांत हे पवित्र आत्मा के। पवित्र आत्मा निवेदन करथे आपसे, परमेश्वर की इच्छा ले मेंह अपन टूरा ला मरे बर भेजेंव, ताकि तुमन ला जीवन मिल सके। चोर केवल मारे बर, चुराए बर, नाश करे ल नहीं आथे। यीशु ह कहिस, मैं आंव ताकि ते अपन जीवन के आनंद ले सकव, अतका भरपूर के छलके, नहीं त हमन परेशान हो जाबो। हर उ प्रकार के मूर्खतापूर्ण बात ले जेमे शैतान परेशान करे ल आथे, हमर जीवन उद्देश्य परमेश्वर के आज्ञा मानना होएन चाही भई। यीशु ह कहिस, मोर खाना, मोर पोषण परमेश्वर की इच्छा पूर्ति हे। इही मोला भूखे रहे से रोकथे। उ शारीरिक भूख के बारे में नहीं सोचत रहिस, उ बात करत रहिस। हर घाव कुछु पाए के, हमेशा कुछ न कुछ देखे के, कभू संतुष्ट नहीं होत रहिस, भले कुछ भी होत रहे हमर जीवन में। ओहा कहे रहिस, मोर पोषण जे मोला खुराक अउ सामग्री देथे ताकि पूरा कर सके ददा के इच्छा ला। मैं बतावत हूँ, विश्राम के सबले बने अवस्था हे दिन के आखिर म बैठ जाना अउ अपन क्षमता के अनुसार जानना कि आप ह उ करे जो परमेश्वर ह उ दिन करे बर आप ला कहे रहिस भई। प्रभु जानथे हमन भूल करथन, पछतावा करके परमेश्वर के शुक्रिया अदा करथन। खुशी के बात हे कि हमन पछतावा कर सकथन जब हमन पाप करथन अउ भूलन अउ फेर मोला यकीन हे, ये हमन जानबूझ के नहीं करथन भई। मोर मतलब ई नहीं हे, कोनो प्रकार के शर्मनाक या गलत तरीका नहीं हे। फेर जब लोग मन छुट्टी लेथे, उ आथे अउ होटल के किराया ऊपर लेथे अउ कुछु अइसने आथे, जइसे बड़ सबो लोग मन ला मैं हाथ उठा उठा के कहत सुने हंव कि उ जानथे कि ओकर जीवन में अवज्ञा हे। एकर से मोला एक ठन चीज के पता लगथे कि हमन समझथन नहीं कि परमेश्वर परमेश्वर हे। हमन समझ नहीं पाथन परमेश्वर के श्रद्धा युक्त भय अउ श्रद्धा युक्त आदर। हमन ला परमेश्वर के भय नहीं खायल चाही, फेर ई एक सम्मानजनक भय हे। मैं ह कभो कुछ पाए बर परमेश्वर के आज्ञा नहीं माने, मैं कुछ पाए बर नहीं करथों, अउ मैं अलग चीज करथों। ये उम्मीद में कि ओकर से मोर जीवन में परमेश्वर के आशीष के प्रवेश होए। इसी से आप ला शुरू करना है। फेर हमन उ मुकाम में पहुंच जाथन, जिहां हमन सिर्फ परमेश्वर के आज्ञा मानथन, काबर कि हमन ओकर से मया करथन, हमन सराहना करथन जे ओ हमर जीवन में करे हे। नवा नियम कहिथे, परमेश्वर के मया हमन ला बाध्य करथे। परमेश्वर के मया आत्मनियंत्रण संचालित करे के कारण बनथे, अउ उ चीज ला करे से रोकथे जे हमन करेल चाहथन। मैं हर चीज नहीं कह सकथन भई, अउ ना कहल चाहत हूँ, काबर कि मैं परमेश्वर ले मया करथौं। मैं कृतज्ञ नहीं हो सकथौं अउ ना ही प्रकट कर सकथौं, काबर कि परमेश्वर के हृदय ला चोट पहुंचथे, एकर से मोर जीवन योजना ऊपर चोट पहुंचथे, मोर जीवन के अभिषेक ऊपर चोट पहुंचथे, एकर से मोर सेवकाई ऊपर असर पड़ही, जे मोला ओहा दे हवे, ये मोर शिक्षा ला प्रभावित करही। मैं ऐसे विलासिता सहन नहीं कर सकथौं, कभो नहीं। मैं ह गुस्सा में रह के विलासिता वहन नहीं कर सकथौं, मैं ह नहीं कर सकथौं। दूसर छोट ऊपर महान बलिदान है, मोरा ऊ काम समाप्त करना है, जे ओह मोला दे हवय। यीशु ह कहे रहिस, यदि मोर से मया है, मोर आज्ञा ला मानहू। तेकर सेती हमन उपासना में जे चाहे गा सकथन, फेर हमन परमेश्वर ला कतका चाहत हन, उ प्रकट होथे, हमन कतका करथन, जे ओ ह हमन ला करे बर केहे हे। भई, सुनो, मोला सुरता है, कतका मुश्किल रिहिस मोर बर सिर्फ डेव ले बात करना, जेह मोला दीवाना कर डारे रिहिस। अउ हमर शुरुआती दिन म परमेश्वर मोला कहत रिहिस कि जाकर ओकर से बात कर। मैं अइसे नहीं करूं, पहली वो करही, जाओ अउ ओकर से बात कर, जा, ओला बता, तोला दुख है। मैं ओकर से नहीं कहूं, मोला दुख है अउ ओकर बारी है। पहली घांव मैं ह बात करे हंव, ये बचपना रहिस, मूर्खता रहिस। फिर मोला बाइबल में कोनो अइसे शास्त्र वचन नहीं मिलिस जे कहिथे, "माफी मांगो, अब तुम्हार बारी है।" वो अभी तक मोला नहीं मिलिस, जानथो? तब ले परिपक्व मसीही पहली हमेशा उही करथे जे सही हवय। सिर्फ बइठ के इंतजार झन करो कि कोनो दूसर सही करे। झन सोचो आप गलत कर सकथो, काबर कि जतका मन ला आप जानथो, सबो गलत करथे। आप जेला जानथो, ओकर डहार ले आप जवाब दे बर नहीं जावत हो। हमन सबो व्यक्तिगत रूप ले परमेश्वर करा खड़े होके अपन जीवन के लेखा देबो। फेर हर कोनो अइसे करथे। हर कोनो फिल्म ला देखथे, हर कोनो अइसे करथे, फेर आप हर कोनो नहीं हवव। आप ह परमेश्वर ले भाग्य मांगे हव, चाहत हो, नहीं चाहत हो? सबोपदेशक 12:13 ठीक है। अब एला लिखे हवय सुलेमान ह, अइसे इंसान जेहा परमेश्वर ले बुद्धिमानी के बारे म पूछिस, जे दूसर ले ज्यादा बुद्धिमान रहिस। एक ठन इंसान जे बुद्धिमान रहिस, मूर्ख साबित होइस। बड़ दिलचस्प मामला है भाई। समस्या एक ठन भाग रहिस ओकर बुद्धिमानी। जब वो काम करत रहिस, ओकर जीवन में जबरदस्त चौंकाए वाला समृद्धि लेके आइस। जानथो, बाइबल कहिथे हमेशा बुद्धिमानी लाही धन, अनुग्रह अउ सम्मान, अउ फेर ओकर करा अतका हो गिस कि ओह ओला स्वार्थी, आत्मकेंद्रित अउ ओकर जरिए परमेश्वर के सेवा के बजाय अपन आप ला बनाए म लग गिस। त ओह कहिस, "मैं खुद बर घर बनाएंव, हर चीज मोर खुद बर रहिस, खुद बर, खुद बर।" यदि आप सबोपदेशक पढ़व अउ फेर उ लगिस कि कतका औरत मन ला रखना है, मोर मतलब ओकर करा हर उ चीज रिहिस जे होयल चाहे, पर फेर भी उ दुखी रिहिस। आप सबोपदेशक के अंतिम अध्याय ला देखो भई, बिल्कुल अंतिम आयत ऊपर, अउ देखो कि उ का कहिथे अपन जीवन के बारे म। सबो कुछु सुने गिस, अउ अंत के बात ई हवय कि परमेश्वर के डर मानव अउ ओकर उपासना करो, जानो कि उ का है अउ ओकर आज्ञा के पालन करो, काबर कि इंसान के संपूर्ण कर्तव्य इही है। ओकर निर्माण के मूल उद्देश्य इही है, परमेश्वर के व्यवस्था के उद्देश्य। सबो चरित्र के जड़, सबो खुशी मन के आधारशिला, सबो असंगत परिस्थितियां मन अउ शर्त के समायोजन सूर्य के अंतर्गत अउ इंसान के संपूर्ण कर्तव्य। अब थोड़किन पाछू जाके फेर से हमन शुरुआत करथन, काबर कि मैं होकर ऊपर थोड़किन अउ धीमा जायल चाहत हौं। मैं चाहत हौं आप एला पाओ। वो कहिथे, हाँ, कोशिश के बाद ई है ओकर अंत, परमेश्वर के डर मानो अउ ओकर आज्ञा मन के पालन करो, काबर कि इही उद्देश्य बर तो रचना करे गे। हमर रचना परमेश्वर के महिमा बर करे गे हे, केवल भजन गा के नहीं। फेर एकर इच्छा ला पूरा करके बाइबल कहथे कि हमन ला ओकर उपासना भावना अउ सच्चाई ले करेल चाही। परमेश्वर के ऊपर, हमर ऊपर नजर हे, जे ओकर उपासना पवित्रता अउ सच्चाई ले करथे। अउ मोर बर में हम ओकर सोच कतेक बरस पहिली शुरू करे रहेंव। एकर का अर्थ? एकर अर्थ ई है कि ई नहीं कि परमेश्वर के उपासना से, यहाँ मैं ऊपर स्क्रीन ऊपर लिखे हुए वचन ला देख के करो, हमन परमेश्वर के उपासना पूरे जीवन में सबो के निर्णय संग हमन जे कुछ करथन सार्वजनिक रूप ले, भले ग्रोसरी शॉप में, मतलब का आप ला वास्तव में लगथे हमन परमेश्वर के उपासना करथन? यदि आप अपन ग्रोसरी कार्ट कोनो नवा जगह ऊपर छोड़ दे भाई, बिना परवाह किए कि स्क्रैच पड़ जाही दूसर के कार ऊपर। हमन भाई परमेश्वर के लइका हवन, एक ठन राजा के बच्चा, यीशु मसीह संग एक ठन संयुक्त वारिस। हमन दुनिया में तेकर सेती हवन कि लोग मन ला जिए के रद्दा दिखान, ओकर जैसे रहिना नहीं, फेर उदाहरण द्वारा लोग मन ला रद्दा दिखावव। आमीन। मैं एक दुकान में जाके दो जोड़ी जूता खरीदेंव अउ मैं दू पर्स देखत रहेंव। मैं जूता ला मैच करत मैं ह निर्णय ले हंव कि मैं एक ठन पर्स खरीदहूं। जब घर पहुंचेंव त पता चलिस दुकानदार ह एक के पैसा ले हवय, पर जूता संग दूनों आ गे रिहिस। खैर, परमेश्वर मोला मुफ्त पर्स संग आशीष देत रिहिस शायद। कुछ मूर्ख मसीही ला लगत होही, ओ, खैर, उहाँ देखो, परमेश्वर के आशीष, वो जानत रहिस, मोला वो पर्स चाही, ओह दे दिस। धन्यवाद, धन्यवाद यीशु। ओ, मोला गुदगुदी होवत हे। हालेलुया। नहीं, तुच्छ जीव ते कार म वापिस जाओ, तुमन ह गैस ऊपर पइसा खर्चे हो, ओला वापिस लेव, काबर कि ते उपासक ह, ते ओकर उपासना करथव अपन हर काम के द्वारा। आमीन। ये ओकर गलती रिहिस, ओला वापिस ले बर मैं काबर पइसा खर्च करंव भाई? अब मोला समय अउ पइसा दूनों बर्बाद करे ले होही उहाँ जाए बर। मैं ओ पर्स वापिस लेके गेंव अउ इंसान ला खोज के कहेंव, "का ते जानथस, मैं ह दूनों के बारे म बात करे रहेंव अउ उ दो जोड़ी जूता ला मैं एक ठन पइसा दे रहेंव, तेकर सेती मैं दूसर पर्स वापिस करे बर आए हंव।" अउ ओ कहिस, "बड़ ताज्जुब की बात है। शायद ही कोनो अइसे होही, जे ह अइसे करे होतिस। मैं आपके सराहना करथंव। अब हो सकथे मोर बम्पर स्टिकर ऊपर एक ठन मछली अउ मोर गर्दन के चारों डहार क्रॉस शायद कोनो बर कतेक मतलब होय, चलो भी।" मैं बने उपदेश देवत हंव आपके अभिनय की तुलना में। मोला ये संदेश पसंद है, काबर कि मोला यकीन है, ये आप मन में से कुछु ला उत्तेजित करही, उ सकरा रद्दा ऊपर चले बर जे जीवन डहर जाथे, अउ दूसर चौड़ा रद्दा जे विनाश डहर ले जाथे। देखो, आप ह चौड़ा रद्दा ऊपर शारीरिक सामान संग सबो पर व्यापक रद्दा है, फेर सकरा रद्दा ऊपर सिर्फ आपके परमेश्वर के इच्छा है। ओ, पर आपके शांति में वृद्धि होवत हे, आपके आनंद बढ़थे, आप ऊपर ज्यादा कृपा होही, अपन जीवन में सफलता ला देखहू। अउ जब शैतान पास आही, त आप में भरोसा पैदा होही, मोर पाछू ले हट जाओ शैतान, मैं यीशु के नांव ऊपर तुम्हार विरोध करथंव। अउ आप ला चीखे ल घलोक नहीं होही। आप ला लगथे कि चीखे से शैतान डर जाथे? मोर पाछू ले हट जाओ शैतान, यीशु के नांव ले। यदि आप सभोपदेशक 12:13 देखो, शास्त्र वचन के दूसर भाग ला, जे कहिथे कि आज्ञाकारिता सबो चरित्र के जड़ है। जानथो हमन कइसे धर्मी चरित्र के विकास करेन? सही करके, सही करके, जबकि ओला करे बर तैयार नहीं हो। हमन ओला करे नहीं चाहतन, सच्चाई ई है। जब आप वो करथव, जे सही है, अउ आप आहत करथव, एकर मतलब आप बढ़थव। एकर मतलब आप बढ़थव। अगर बने लगथे, तब आप पहिली ले उ क्षेत्र म बढ़ चुके हव। आप पहिली ले उहाँ हव, ये आप बर समस्या नहीं है, आप ओकर बर हो। फेर जब आप एक ठन चीज चाहत हव परमेश्वर दूसर, त उहाँ खुद आके मरथे। तेकर सेती उहाँ थोड़किन पीड़ा, तकलीफ शरीर संग चलत रहिथे। तेकर सेती जब आप ला लगथे कि आप कह सकथव, "मैं बढ़थंव, परमेश्वर के धन्यवाद, मैं बढ़थंव, मैं बढ़थंव, मैं बढ़थंव, मैं बढ़थंव।" हालेलुया, मैं बढ़थंव। अउ मोला पसंद जब वो कहथे, परमेश्वर ले आज्ञाकारिता ले अनुकूल करना है अपन जीवन के हर चीज ला जे समायोजन ले बाहिर है, हर चीज जे सद्भाव ले बाहिर है, हर चीज जे संतुलन ले बाहिर है। एक ठन चीज में संतुलन चाही, चाहे वो वित्त होय, परमेश्वर के प्रति आज्ञाकारिता। मान लो कि आपके बिहाव के समस्या है, अउ ओकर एक ठन हिस्सा आप ला परेशान करे हे। काबर कि मान लो आप औरत हो, अउ जे आदमी ले बिहाव करे हे, वो कबो आपके तारीफ नहीं करथे, अउ आप तंग आ चुके हो कि ओह एक घाव घलोक आपके तारीफ नहीं करिस, ना ही आपके भावना के कद्र करथे, अउ आप हर समय ओकर से नाखुश रहिथो, तो प्रार्थना करथो, परमेश्वर कहिथे, "ओकर तारीफ कर।" नहीं प्रभु, आप ला गलतफहमी होय, मोला तारीफ चाही। काबर अइसे करे चाही? ओहा मोर कबो तारीफ नहीं करिस। आप जे बोहू उही काटहू, अउ यदि आप मसीही हव घर म, त अंदाजा लगाओ का मतलब आप ला पहिली जाना है। चलो, मैं ह कहूँ, यदि आप मसीही हव घर म, मतलब आप ला पहिली जाय ल होही। हो सकथे एक लंबा समय बर पहिली जाय ल पड़े, यदि आप ऐसा नहीं करथो, लोग मन तक रखथो, त आप एला करत थकहू नहीं। फेर यदि अगर आप परमेश्वर बर बढ़थो, त परमेश्वर हमेशा देखथे, आप एला छुप के करो अउ वो पुरस्कार देथे खुला में, छोट-छोट बात में। छोट-छोट बात में वफादार रहो। मैं कोती ले चाहूँ कि आप शुरू करो, आप अपन विचार ले शुरू करो। अपन विचार ले शुरू करो, जानथो काबर? काबर कि 2 कुरिन्थिया 10:4-5 कहिथे, काबर कि हमर लड़ाई के हथियार शारीरिक नहीं, फेर गढ़ ला ढा दे बर परमेश्वर द्वारा सामर्थी है। आयत 5 कहिथे, तेकर सेती हमर कल्पना मन ला अउ हर ऊंचे बात के, जे परमेश्वर के पहिचान के विरोध म उठथे, खंडन करथे, अउ हर भावना ला कैद करके मसीह के आज्ञाकारी बना देथे। मोला अपन कतेक विचार मन ला बंदी बनाय ल पड़िस। आज सुबह यहाँ आए बर सिर्फ बात, नासमझ बात, आप ला पता है? ओला रोक देव। बाहिर आपके जीवन कभू भी विजयी नहीं हो सकते। यदि आपके मन गड़बड़ है, यदि कोनो अश्लील साहित्य के आदी है, वो हर तरह के अश्लील बात के बारे म ही सोचही भई हमेशा। अउ तब वो प्रेयर लाइन म चले जाही आजाद होए बर। आप प्रार्थना कर सकथव अउ करे ल घलोक चाही। फेर पहली चीज जे करे ल चाही, वो हवय अपन विचार ला यीशु मसीह के आज्ञाकारिता में बंदी बना लेव। आप कभू भी अपन क्रोध ऊपर काबू नहीं पाहू, यदि सबो समय बैठ के इही सोचहू कि फलाना इंसान ह आपके संग का करिस। आप कभू भी आत्मदया ले नहीं भर पाहू, यदि आप बैठ के इही सोचहू कि आप करा का नहीं है, का नहीं है, लोग मन आपके का बात करते हैं, आप ला मन ओकर ऊपर लगाय ल होही जे आप करा है अउ परमेश्वर आप संग कतका बने है। अभद्र होए बर माफी मांगो, बीमार मितान ला फोन करे बर समय निकालो, यदि उहाँ तैयारी है। परमेश्वर हमन ला पवित्र आत्मा के तैयारी ऊपर नेतृत्व करथे। व्यस्त रहे के बहाना बंद करो। आप तो जानत होही मोर बर बड़ व्यस्तता है, एक ठन उबाऊ बहाना है। मैं बड़ तंग आ चुके हूँ ये बहाना सुन सुन के। देखो, मैं आय ल तो चाहत हूँ, फेर बड़ व्यस्त हूँ, आप ऐसे ना करो। मैं हर सुबह परमेश्वर संग समय बिताय ल चाहत हूँ, फेर मैं बड़ व्यस्त हूँ। जरा अंदाजा लगाओ, तब आप ला अपन शेड्यूल बदले के जरूरत है, काबर कि परमेश्वर बर घलोक आप व्यस्त हो तो कुछ भी नहीं है। हालेलुया। न शिकायत करो, न गप मारो। असंतुष्ट झन होवो। सुनिश्चित करो, जब परमेश्वर आप ला अवसर दे, अपन हर समय ओला देव। मैं एक ठन कहानी सुनावत हूँ। इही हफ्ता घटिस हमर परिवार में, हमन ला अपन दाई ला, जेला स्थानांतरित करे जाना रहिस असिस्टेड लिविंग अपार्टमेंट ले हेल्थ केयर फैसिलिटी में, जिहाँ, तो हमन पाछू हफ्ता ओला हस्तांतरित करत रहेन ओकर अपार्टमेंट ले हेल्थ केयर सेंटर, अउ मैं चाहत रहेंव ओला कुछ बने चीज देंव, उपहार। वास्तव में ओकर बर लंबा समय के भाषा है, तेकर सेती मैं ह सोचेंव एकर से ओकर स्थानांतरण आसान हो जाही। ई करना अतका आसान बात नहीं रहिस, त हमन कुछ सुंदर चीज लेन। हमन एक ठन न्यू चेस्ट लेन, अउ एक ठन नाइट स्टैंड, अउ एक ठन नवा टीवी, अउ नाइट गाउन जैसे चीज खरीदेन, अउ ओला ऐसे महसूस होइस जैसे ऊ कहूँ के रानी है। खैर, ओकर अपार्टमेंट के दूसर फर्नीचर जे रूम के अनुसार नहीं रहिस, जिहाँ ऊ जात रहिस, अभी भी घलोक बने फर्नीचर रहिस। अउ मैं ह ओला कहेंव कि ओला रख सकथे, अउ ओकर पति कभू-कभू ईबे ऊपर चीज बेचे, अखबार के जरिए वस्तु मन के सौदा करत रहिस, त मैं ह कहेंव कि फर्नीचर ले लेवो, ते एला बेच सकथस, देखो तोला एकर से का हासिल है। इही बीच एक ठन नर्स रहिस, एक ठन छोटे नर्स जे काम करत रहिस हेल्थ केयर सेंटर में। मोर दाई संग बड़ घुल मिल गे रहिस। ओ जानत रहिस कि मोर दाई ह जावत हे। मैं ह दाई ले पूछेंव, का ओ अपन फर्नीचर बेचे ल चाहत हे? त मोर टूरी ह नर्स के नंबर लेके ओला फोन करिस। ई प्रक्रिया के दौरान ओ कहत रहिस, हव, मैं सच में बेडरूम सेट करे ल चाहत रहेंव, मोला ओ कोनो वाले एंटरटेनमेंट कैबिनेट चाही, अउ मोर बेटी ह बताइस कि वो ओकर बर का करे ल चाहत रहिस, अउ ओहा कहिस, "ठीक है।" फिर कहिस, "अतका पैसा जमा करे में ओला कुछु हफ्ता लगही, अउ थोड़किन पैसा मैं ह ई हफ्ता दे देहूँ। मैं एक ठन ईमानदार टूरी हूँ, थोड़किन अउ आगे हफ्ता दे देहूँ। का ओला मोर बर थोड़किन देर ले रोक के रखही?" अउ मोर टूरी ह कहिस, "हव, काबर नहीं ये कर सकथे, फिर हमन ओला कुछु दिन रोक सकथन।" अउ ओहा कहिस, "मैं भरसक कोशिश करहूँ, मोला सच में चाही।" मोर टूरी ह मोला सबो फोन करके बताइस, मोर मतलब, अतका समझे बर बड़ ज्यादा प्रतिभा के जरूरत नहीं है। मोर विचार ले ओला पहिली ले पता रहिस। मैं ह सिर्फ कहेंव, "खैर, लबोलुआब ई कि हमन ओला दे सकथन, जानथन, ऐसे नहीं है, हमन ऐसे स्थिति में नहीं रहेन, जिहाँ हमन ला वो कुछु पैसा के मदद ले कुछु बड़े हासिल होए वाले रहिस।" मैं अपन बेटी ले कहेंव, "मैं ह तोला सौंप दे हंव, अब ये तुम्हर फैसला होए ल चाही, तुमन ला का करना है।" मोला ऐसे नहीं लगिस कि वो मोला ओकर से लेके अपन फैसला थोपे ल चाही। ई ओला मालूम रिहिस अउ ओहा अपन पति ला फोन करिस, कहिस, "हव, हमन ओला दे देबो।" मोर टूरी वापस बताइस, "हमन तोला देवत हन, तोला पता है।" बहरहाल, ई बात ओ टूरी के महीना, साल, दिन बना दिस। मोर मतलब, लोग मन ला चीज दे के आदत नहीं है, ई बात के आप ला पता है भाई, ई जानत है। मोर मतलब, लोग मन ला आदत नहीं है, आप ला पता हो, जानत रिहिस। मैं के हंव, वो मोर दाई के अपार्टमेंट में जा सकत रहिस। मोर दाई, मोर चित्र वॉलपेपर के हर जगह ऊपर रहिस, अउ पत्रिका में भी काफी कुछ काट लेत रहिस, अउ वो रेफ्रिजरेटर जैसे हर जगह ऊपर नजर आत रहिस, अउ आप ला पता है सब कुछ। तो एक तरह के अतिरिक्त कामेच्छा रिहिस ओकर बर ई देखना कि हमन का हवन अउ असल मुद्दा। आप जानथव, हमन ला आनंद मिले। मैं कहेंव, "ओ, ई त बने बात है। मैं चाहत हूँ आप ये संदेश पढ़व।" मोर बेटी बाद में मोर दाई ला देखे गिस, अउ टूरी घलोक दाई ला देखे बर उहाँ आए रहिस। जरा सोचो, परमेश्वर कैसे है, ताज्जुब नहीं होथे भाई? ओ ह मोर टूरी ले कहिस, मोर टूरी ह ओकर संदेश बना के मोला भेजिस। परिवार जेला हमन फर्नीचर देवत हन, हाल ही में एरिजोना ले इहाँ स्थानांतरित होए हे अपन दाई ददा संग, काबर कि ओकर पांच बेडरूम के एक ठन फ्लैट जल के खाक हो गे रिहिस। मोला लगथे ओकर बीमा नइ रिहिस, काबर कि ओह कहे रिहिस कि ओ तिनका ले शुरू करत रिहिस, अउ मोर टूरी ह अइसे लिखिस, "वाव, तीन ठन विस्मयकारी बोधक चिन्ह।" अउ मैं ह सोचे, हमन ह ई अवसर खो दे होथन। हमन बड़ा आसानी ले अवसर खो दे होथन, अउ हव, यदि हमन ओला बेचे होथन, तो कुछ रुपया मिले होतिस। फेर जानथन, परमेश्वर कतेक तरीका ले खुद हमन ला उम्मीद ले ज्यादा देथे, जतका हमन खुद नइ पाथन। यदि हमन वइसने करेन, जइसे उ कहिथे, तब आप ला प्राप्त होई आनंद अउ शांति अउ स्पष्ट विवेक आदि, जेकर संग चलथे। मोर आशीर्वाद है कि आप ज्यादा जाने छोट-छोट बात ला, काबर कि मैं नइ जानथौं कि परमेश्वर के नजर में छोट चीज या बड़े चीज होथे, सिर्फ अउ सिर्फ चीज होथे। अउ मोर विचार ले परमेश्वर के आज्ञा मानो, ओ फर्नीचर टूरी ला देव, अउ ध्यान रहिस, कोनो आदेश नइ रहिस, ओ केवल एक ठन अवसर रहिस, केवल एक अवसर। पता है, बाइबल गलातिया 6:10 में कहिथे, "तेकर सेती जिहाँ तक अवसर मिले, हमन सबो संग भलाई करन, विशेष करके विश्वासी भाई मन के संग।" वैसे त ई सिर्फ एक ठन अवसर रहिस हमर करा। कतेक घाव अवसर आथे, जेला हमन बस निकल जायल देथन। जानथव, हमन का जायल देथन? ज्यादा आनंद, ज्यादा शांति, ज्यादा शक्ति, शैतान ऊपर ज्यादा अधिकार। चलो भाई, काबर कि ज्यादा अधिक आज्ञाकारी, तुरंत शीघ्र अउ बड़ आज्ञाकारी, जैसे कि हमन हवन, दुश्मन के विरुद्ध हमन ला कम से कम परेशानी होही भाई। ओ, ये तुम्हर खिलाफ आवत हे। मैं कभो नहीं बतावत हूँ कि शैतान आपके खिलाफ आही, वो आपके खिलाफ आही, ये मैं बता सकथौं। फिर सफल नहीं होही लंबा बरस तक ले, काबर कि परमेश्वर स्वर्गदूत ला आपके भार दे दीही, आपके बचाव अउ सुरक्षा के, आपके आज्ञाकारिता अउ सेवा बर घलोक। आमीन अउ आमीन, आमीन। परमेश्वर के आज्ञाकारी होए के नाते आप ला सबले बने संभव जीवन प्राप्त हो सकथे। ये एक ठन बुद्धिमानी के बात हे, जे आप कर सकथव। अउ सबले आसान तरीका शैतान ऊपर अधिकार प्राप्त करे के, बाइबल कहिथे, अपन आप ला परमेश्वर ला सौंप देव, शैतान ला रोको, वो भगा दिही। हमन रोक नहीं पाबो, यदि अपन ला परमेश्वर ला नहीं सौंपबो। मैं चाहत हूँ एकर बारे में आप ज्यादा जाने, मैं चाहत हूँ जानो कि आप म घलोक शांति अउ सत्ता है शैतान ऊपर ज्यादा पाए के। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।